अस्सलामुअलैकुम जी। यकीनन आप सब बिल्कुल खैर व आफियत से होंगे और मज़े से सर्दियां एंजॉय कर रहे होंगे। तो इन दिनों सर्दियों में एक जो बड़ा ही अहम किस्म का फल होता है वो माल्टा होता है। तो हम पाकिस्तानी धूप में बैठ के माल्टा खाने को वैसे भी बड़ा इंजॉय करते हैं और इसको जो है वो जो इसकी चाशनी होती है उससे लुत्फानंदोज हो रहे होते हैं। लेकिन यहाँ पे जो शुगर के मरीज होते हैं उनको ये बड़ी कंफ्यूजन होती है कि आया कि वो माल्टे का इस्तेमाल कर सकते हैं या नहीं कर सकते। तो इसी हवाले से जो है वो मैं चंद चीज़ें जो हैं वो आपके सामने रखने के लिए इस वक्त आपसे मुखातिब हुआ हूँ। तो देखें, शुगर के जो मरीज होते हैं ना, इनके जो आम क्वेश्चंस होते हैं माल्टे के हवाले से, वो ये कहते हैं कि आप माल्टा इस्तेमाल कर सकते हैं या नहीं कर सकते, और कितनी अमाउंट के अंदर जो है वो माल्टा इस्तेमाल कर सकते हैं। और जो कुछ लोग होते हैं वो काफ़ी शौकीन होते हैं माल्टे के जूस के इस्तेमाल करने के, तो वो ये पूछ रहे होते हैं कि आया कि हम माल्टे का जूस इस्तेमाल कर सकते हैं या फिर हमारे लिए जो है वो साबुत माल्टा या किन्नू जो है वो ज्यादा बेहतर है। तो इन तमाम चीजों के जवाब देने के लिए, इन तमाम चीजों को डिस्कस करने के लिए मैं इस वक्त आपके सामने मुखातिब हूं। तो देखें, जो कोई भी फल होता है ना, बेसिकली हर फल अल्लाह की तरफ से नेमत है। लेकिन कुछ मरीजों के लिए कौन सा फल बेहतर है और कौन सा फल बेहतर नहीं है वो हम डिसाइड करते हैं उस फल के अंदर मौजूद जो अज्जा होते हैं जिनसे मिलके वो फल बना हुआ होता है, उन अज्जा की तरकीब के ऊपर के वो कौन सी चीजों से बना है जो आपको फायदा दे सकती हैं या नुकसान दे सकती हैं। तो देखें, जो माल्टा होता है ना, ये बेसिकली अगर हम इसको इसका यानी कि इसके अंदर जाके इसके अंदर गोता लगा के देखते हैं तो माल्टे के अंदर हमें जो है वो 5 चीजें जो होती हैं वो मेन नजर आती हैं। पहले नंबर पे हम अगर माल्टे को देखें तो इसके अंदर जो है ना माल्टे का गूदा होता है, पित्त होता है। ठीक है, जो हम जब खा रहे होते हैं तो हमें धागे से नजर आ रहे होते हैं, वो बेसिकली जो माल्टे का गूदा होता है उसके अंदर फाइबर होता है। और अगर आप शुगर के मरीज हैं और माल्टा इस्तेमाल कर रहे हैं तो वो फाइबर जो है वो आपको मैदा क्लीन करने के लिए, मैदे को साफ करने में मदद करता है। उसके अलावा बहुत सारे जो शुगर के मरीज होते हैं उनको कब्ज का मसला होता है, वो कब्ज का मसला हल करने के लिए ये फाइबर जो है वो आपको बहुत ज्यादा हेल्प कर रहा होता है। और उसके अलावा जो शुगर के बहुत सारे मरीज होते हैं इनको फाइबर जो है ये शुगर कंट्रोल करने में बहुत ज्यादा मदद करता है। अगर आप जो है वो माल्टे के अंदर जो उसका गूदा है वो इस्तेमाल करते हैं, फाइबर को इस्तेमाल करते हैं। उसके बाद जो दूसरी बहुत बड़ी चीज आ जाती है माल्टे के अंदर वो होता है विटामिन सी। एक आम इंसान की जो विटामिन सी की डेली रिक्वायरमेंट होती है वो 60 से 90 मिलीग्राम के दरमियान होती है। और अगर आप माल्टा इस्तेमाल करते हैं तो तकरीबन एक माल्टे के अंदर 70 मिलीग्राम जो साइंस बताती है विटामिन सी मौजूद होता है। यानी अगर आप माल्टा इस्तेमाल करते हैं तो आपकी विटामिन सी की जो डेली रिक्वायरमेंट है वो काफी हद तक पूरी हो जाती है। और ये जो विटामिन सी होता है ये बेसिकली एंटी एजिंग के तौर पे काम कर रहा होता है। यानी एंटी एजिंग से मतलब है कि आपको उम्र की वजह से जो आपको बुढ़ापे के असरात आ रहे होते हैं उनको ये कम करने में मदद करता है। उसके अलावा आपकी जिल्द को ये बेहतर बनाता है और आपको ये कैंसर से जो है वो लड़ने में बहुत ज्यादा मदद करता है। उसके अलावा जो तीसरी चीज जो माल्टे के अंदर बहुत ज्यादा होती है वो होते हैं फ्लेविनॉइड एंटीऑक्सीडेंट्स। फ्लेविनाइड एंटीऑक्सीडेंट्स का शुगर के मरीजों के लिए ये फायदा होता है। ये केमिकल ऐसा होता है कि अगर आप इसको इस्तेमाल करते हैं तो ये आपकी जो इंसुलिन का जो कम असर हो जाता है ना आपके जिस्म में, इंसुलिन रेजिस्टेंस डेवलप हो जाती है जिसकी वजह से आपके जिस्म के अंदर जो लबलबा इंसुलिन बना रहा होता है वो काम करना बंद कर देती है। वो बेसिकली ये असर को बढ़ाते हैं इंसुलिन के, यानी इंसुलिन सेंसिटिविटी को बढ़ाते हैं। तो अगर आप माल्टा इस्तेमाल करते हैं तो उसके अंदर फ्लेविनाइड एंटीऑक्सीडेंट्स मौजूद होते हैं जो कि आपकी जो शुगर होती है, आपकी इंसुलिन सेंसिटिविटी होती है उसको बढ़ाते हैं और आपको शुगर को जो है वो ठीक करने में ये मदद करते हैं। उसके बाद जो चौथी चीज जो मेनली माल्टू के अंदर बड़ी एक अहम चीज मैं समझता हूं वो ये होती है कि इनके अंदर फैट नहीं होता है, फैट नहीं होता है। उसके अलावा इनके अंदर कैलोरीज कम होती हैं। उसके अलावा इनके अंदर जो है वो कार्बोहाइड्रेट्स बहुत कम होते हैं, जिससे यानी कि मजमूई तौर पे अगर फैट कम है, कार्बोहाइड्रेट्स कम है, कैलोरीज कम है तो ये आपका जो है वो वजन नहीं बढ़ाते, बल्कि अगर आप वेट लॉस करना चाहते हैं, अपना वजन कम करना चाहते हैं तो ये आपको बहुत ज्यादा जो है वो हेल्प करता है माल्टा। उसके अलावा अगर आप शुगर के साथ साथ ब्लड प्रेशर
پریشر کا شکار ہیں تو مالٹے کے اندر سوڈیم بالکل بھی نہیں ہوتا ہے، جس کی وجہ سے آپ کے لیے اگر آپ بلڈ پریشر کے مریض ہیں تو یہ آپ کے لیے بہت زیادہ حد تک سیف ہے۔ تو یعنی ایک نچوڑ کے طور پہ اگر ہم دیکھیں تو مالٹا بحیثیت مجموعی جو شوگر کے مریض ہوتے ہیں آپ کے لیے یہ بہت زیادہ سیف ہوتا ہے۔ سائنس کے اندر ہر پھل کو، ہر خوراک کو، ہر کھانے کو ایک جو ہے وہ ایک نمبر دیا جاتا ہے جس کو ہم گلائسیمک انڈیکس کا نام دیتے ہیں۔ یہ جو گلائسیمک انڈیکس ہوتا ہے نا، بیسیکلی یہ ایک ایسا ترازو ہوتا ہے جس پہ ہم رکھ کے ہر کھانے کو تولتے ہیں کہ وہ کھانا اگر ایک شوگر کا مریض لیتا ہے تو وہ اس کے لیے نقصان دہ ہے یا پھر اس کو فائدہ پہنچائے گا، اور ہر کھانے کو ایک نمبر الاٹ کر دیا جاتا ہے سائنس کے اندر۔ تو دیکھیں جو مالٹا ہے نا، بیسیکلی اس کا جو گلائسیمک انڈیکس ہوتا ہے یہ 40 سے 45 کے درمیان ہوتا ہے، اور جس کھانے کا گلائسیمک انڈیکس 55 یا اس سے کم ہو وہ شوگر کے مریضوں کے لیے بالکل سیف سمجھا جاتا ہے۔ اور یہ آپ جب بھی ڈیلی لائف میں اپنی جو ہے وہ روٹین میں اگر آپ کھانے یوز کرتے ہیں، استعمال کرتے ہیں، جو بھی چیز استعمال کرتے ہیں، آپ اس کا گوگل کر کے دیکھ سکتے ہیں کہ اس کا گلائسیمک انڈیکس کتنا ہے۔ اگر وہ 55 سے کم آتا ہے تو اس کا مطلب ہے کہ آپ جو ہے وہ آپ کے لیے کھانا سیف ہے۔ اگر وہ 55 سے زیادہ آ رہا ہے یا 60-70 تک آ رہا ہے تو اس کا مطلب ہے کہ وہ اگر آپ شوگر کے مریض ہیں تو آپ کو وہ کھانا کم استعمال کرنا چاہیے، وہ آپ کے لیے اتنا سیف نہیں ہے۔ تو اب جو ایک مین چیز آ جاتی ہے، بہت سارے لوگ جو ہوتے ہیں وہ جو مالٹے کا جوس ہے یہ استعمال کرنے کے شوقین ہوتے ہیں، تو شوگر کے مریضوں کے لیے مالٹے کا جوس جو ہوتا ہے یہ ان سیف سمجھا جاتا ہے۔ اس کی وجہ یہ ہوتی ہے کہ ایک گلاس مالٹے کا جوس بنانے کے لیے آپ کو 4 سے 5 مالٹے جو ہوتے ہیں وہ ایک گلاس کے لیے ڈالنے پڑتے ہیں، ٹھیک ہے۔ اس کی وجہ سے کاربوہائیڈریٹ، چینی جو ہوتی ہے نا، وہ اس پورے ایک گلاس کے اندر اتنی ہو جاتی ہے کہ اس پورے گلاس کا جو گلائسیمک انڈیکس ہوتا ہے وہ 60 سے 70 ہو جاتا ہے، جو کہ آپ کے لیے ان سیف ہو جاتا ہے اگر آپ شوگر کے مریض ہیں۔ تو آپ مالٹے کا جوس بالکل بھی استعمال نہ کیجئے، کیونکہ اس کے اندر ایک تو اس کا گلائسیمک انڈیکس بہت زیادہ ہائی ہوتا ہے، اور دوسرا جو ہے وہ اس کے اندر جو فائبر ہوتا ہے نا، فائبر جو گودا ہوتا ہے، جب ہم جوس بناتے ہیں تو ہم اس گودے کو پھینک دیتے ہیں، ڈسٹ بن میں پھینک دیتے ہیں، تو اس کی وجہ سے آپ کو جو بینیفٹس ہوتے ہیں وہ آپ یوں سمجھیں کہ ان سارے فائدوں کو، ان سارے بینیفٹس کو آپ ڈسٹ بن میں پھینک دیتے ہیں۔ تو اس لیے اگر آپ شوگر کے مریض ہیں تو کبھی بھی آپ جو ہے یہ کوشش کریں کہ آپ زیادہ سے زیادہ ثابت مالٹے یوز کریں، بالکل یہ ایکسیس میں یوز نہیں کرنے، 1 سے 2 مالٹے آپ ڈیلی یوز کریں، یہ آپ کے لیے بہت زیادہ بینیفیشل ہوتے ہیں۔ جوس سے آپ نے بالکل پرہیز کرنا ہے، اور اسپیسیفکلی جو بیکریز سے آپ کو پیکڈ جوس ملتے ہیں وہ آپ نے ہرگز بھی استعمال نہیں کرنے، کیونکہ اس کے اندر چینی ڈالی گئی ہوتی ہے جو کہ آپ کے لیے اگر آپ شوگر کے مریض ہیں تو آپ کے لیے ان سیف ہوتی ہے۔ مجھ بندہ ناچیز کو اجازت دیجیے، ملتے ہیں ایک نئی ویڈیو کے ساتھ، تب تک کے لیے اللہ نگہبان۔